जय धरम। पूरा एंग्है एड़पा नू एथरआ लिया मला, अब की एकदम पूरा एम ढापदम की कपड़ा गुट्ठी गने ढापदम, तिरपाल गने ढापदम, अन्नु एम्है गाछ के रूप नू एकदम एथरआ लरा, तब एमा गे पक्का विश्वास लग्गा लरा और एकदम असुआरी गुट्ठी बरआ लरा, एकदम बरआ लिया, एरार गे असुआरी गुट्ठी बरआ लिया। और एंग्है ख़द्द ईरिया पहिले बार, एड़पा बेंता लक्कम, अउला झोला गुट्ठी ख़ेत्ता लिया। अदिगे बाद नू अदिगे रिश्ता चिच्चा, तब बाद एंगन मेखिया, तब एन फिर आलर मेखा लगेन, तब होरमय पूरा एड़पा ढापना, अन्नु एकदम पूरा एखे मन्ने गे एथरआ लगी। तसले एकदम पूरा अंतले होरमय दिन अंतले एरा गुट्ठी बरआ लरा बढ़िया से एकदम। तो इन्ना गुट्ठी एथरते बरई, अक्कु बिफे होले एकासे दिन मनो। तो आसपास ता होरमा आलर बरआ एरा गे और नम्है चाला आयो। हाँ, तीरका बचका नहीं मा बरचका दे, होरमय विश्वास मइय्याँ नू गा राँची गुट्ठी बुची डाड़ी, मतलब ढेर गेच्छा गेच्छा ता राँची गुट्ठी ता बरचका होरमय एरा भाई बहिन और गुट्ठी एकदम ढेर बग्गे। ठीक, तब जय धरम।